अस्सलाम वालेकुम। मैं मोहम्मद बिलाल महबूब। चूँकि इंतखाबात का ज़माना है और इंतखाबात से 4-5 महीने पहले सियासी जमातें अपने इंतखाबी मंशूर यानी इलेक्शन मैनिफेस्टो की तैयारी शुरू कर देती हैं। बिलअमूम चूँकि हमारे यहाँ इस बात का रिवाज नहीं है कि हम इलेक्शन मैनिफेस्टो पढ़ के किसी पार्टी के हक़ में वोट दें, अगर हमें अच्छा लगे और बुरा लगे तो उसके ख़िलाफ़ वोट दें। अमूमन लोग इसे पढ़ते भी नहीं हैं, इसमें ज़्यादा दिलचस्पी नहीं लेते, इसलिए सियासी जमातें भी इसको एक फ़ॉर्मेलिटी के तौर पे लेती हैं और वो ख़ास उसके अंदर जो बातें लिखी होती हैं वो कोई सीरियस बाद में सियासी जमातों की पॉलिसी नहीं बन पाती। लेकिन चूँकि हमारे मुल्क में एक पढ़ी लिखी मिडिल क्लास की तादाद बढ़ रही है और ख़ास तौर पर नौजवानों की तादाद भी वोटरों में बढ़ रही है, इसका अंदाज़ा आप इससे लगा सकते हैं कि आने वाले इंतखाबात में 2 करोड़ से ज़ायद, ग़ालिबन 2 करोड़ 20 लाख के करीब नौजवान ऐसे होंगे जो पहली दफ़ा वोट देंगे, यानी जिनकी उम्र अब 18 साल हुई है पिछले इलेक्शन के बाद, यानी 2018 के बाद। तो ये बहुत बड़ी तादाद है, 2-2.5 लाख वोटर्स का, 2-2.5 करोड़ वोटर्स का नई लिस्ट में शामिल होना, एक 21 मिलियन। तो वो चूँकि पढ़े लिखे लोग हैं वो ज़रा ज़्यादा पुरजोश भी होते हैं, तो वो पुरानी जो रिवायती सियासत है कि बरादरी की बुनियाद पे वोट दे दें, किसी ने कह दिया तो उसके कहने पे वोट दे दें, या कोई आदमी ने बहुत जज्बाती बात कर दी तो उसकी वजह से उसके हक़ में वोट दे दें, वो जानना चाहते हैं कि इसकी पार्टी की पॉलिसियाँ क्या हैं। तो इसलिए अब शायद इंतखाबी मैनिफेस्टो या मंशूर बनाने के ऊपर सियासी जमातों को ज़्यादा तवज्जो देनी चाहिए। तो मैंने कुछ 6-7 चीज़ें ऐसी तजवीज़ की हैं जिनके ऊपर सियासी जमातों को ख़ास तौर पर तवज्जो देनी चाहिए अपने इंतखाबी मंशूर को बनाते हुए। पहली बात तो यह है कि ज़रा लोगों से मशवरा करें। सियासी जमात इंतखाबात के बिल्कुल करीब जाके 2-3 महीने पहले और वो कमेटी मिलके एक इंतखाबी मंशूर बना देती है और वो इंतखाबी मंशूर छप जाता है, फिर उसके ऊपर लोग तो उसको तवज्जो ही नहीं देते। तो बजाय इसके कि आप ये 25-30 लोग बैठ के ये मंशूर बनाएं, इसकी ज़रा वसील बुनियाद कंसल्टेशन होनी चाहिए, ग्रास रूट लेवल पे। होना तो ये चाहिए कि हर कॉन्स्टिट्यूंसी लेवल पे, हर कौमी असम्बली की कॉन्स्टिट्यूंसी, यानी आप देखिए कि आपकी 266 कॉन्स्टिट्यूंसीज़ हैं अब पूरे मुल्क के अंदर, हर कॉन्स्टिट्यूंसी के अंदर सियासी जमात की तंजीम होनी चाहिए। वहाँ की सियासी तंजीम ये बताए और राय दे कि मंशूर में क्या होना चाहिए, क्या नहीं होना चाहिए। इन सब की राय को इकट्ठा करके फिर ये सूबाई सतह पे इसको कंसोलिडेट किया जाए और फिर कौमी सतह पे इसका फ़ैसला किया जाए। लेकिन चूँकि अब वक्त इतना नहीं है कि हर कॉन्स्टिट्यूंसी से राय लेके उसको इकट्ठा करें, तो कम से कम सूबाई सतह पे हर डिस्ट्रिक्ट के नुमाइंदों को इकट्ठा करके उनसे राय लेनी चाहिए, एक कंसल्टेशन का प्रोसेस होना चाहिए। इससे सियासी जमातों को ये फ़ायदा होगा कि उनकी जो बुनियादी मेंबर हैं हर डिस्ट्रिक्ट के अंदर, उनके अंदर ये कॉन्फिडेंस आएगा कि पार्टी हमें पूछ रही है, उनके अंदर एतमाद आएगा पार्टी के लिए और उनकी को अच्छी राय भी आ सकती है। तो पहली बात तो ये है कि बॉटम्स अप अप्रोच के साथ इंतखाबी मंशूर की तैयारी के लिए मुशावरती अमल होना चाहिए। दूसरी बात ये, और ये इस पर अर्ज़ करूँ कि बरतानिया में जो बड़ी सियासी पार्टियाँ हैं वो यही काम करती हैं, वो ग्रास रूट लेवल पे पॉलिसी फोरम बनाती हैं। पूरा अरसा जब तक के इलेक्शन नहीं होते, हर साल उनके कंसल्टेशन होती है, हर साल वो इकट्ठे होते हैं कॉन्स्टिट्यूंसी लेवल पे, ग्रास रूट लेवल पे, फिर वो अपने रीजन के हिसाब से, फिर वो नेशनल लेवल पे उनकी हर साल एक कॉन्फ्रेंस होती है। तो वहाँ उसको अपनी पार्टी का एक पॉलिसी डॉक्यूमेंट बनाते रहते हैं और जब इलेक्शन का सीज़न आए तो उसी पॉलिसी डॉक्यूमेंट को फिर मैनिफेस्टो की शक्ल देते हैं। तो ये बहुत अहम बात है कि पाकिस्तान में भी इस चीज़ का रिवाज होना चाहिए। दूसरी बात यह है कि ये मैनिफेस्टो कंसल्टेशन से तो बनना चाहिए, लेकिन थोड़ी सी रिसर्च भी होनी चाहिए। को पब्लिक ओपिनियन पोल के ज़रिए ये देख ले कि अवाम के बड़े बड़े मसाइल क्या हैं
وہ ان مسائل کے بارے میں کیا رائے رکھتے ہیں اور ان کے خیال میں اس کا پریفرڈ حل کیا ہے. یہ اگر وہ اچھی طرح سے کویشچن لکھیں گے اس پبلک اوپینین پول کا، اور اس کے نتیجے میں جو نتیجہ آئے گا اس نتیجے کو دیکھ کے پھر اپنے انتخابی منشور کو ڈالیں گے، تو وہ شاید عوامی امنگوں کا زیادہ آئینہ دار ہوگا. تیسری بات یہ ہے کہ یہ مینیفیسٹو جو ہے یہ صرف ایک وش لسٹ نہیں ہونی چاہیے کہ صاحب یہ لکھ دیا کہ ہم منیمم تنخواہ 1,00,000 روپیہ کر دیں گے. بہت لوگ خوش ہوں گے شاید دیکھ کے، لیکن سوال یہ کہ پیسے آئیں گے کہاں سے؟ آپ یہ بتائیے کہ یہ پیسے جس کا آپ نے وعدہ کیا ہے، یا تعلیم، آپ اتنے اسکول کھولیں گے، اتنے ہاسپٹل بنائیں گے، تو اس کے لیے جو پیسے درکار ہوں گے وہ کہاں سے آئیں گے؟ چونکہ ہمارے ہاں تو ترقی یافتہ ملک نہیں ہے، ترقی پذیر ملک ہے، ہمارے ہاں محدود آمدنی ہے، محدود وسائل ہیں، تو ہم کہیں سے وسائل کو کاٹیں گے تو ادھر سے لائیں گے، تو کہاں سے کاٹیں گے؟ یہ آ کے بتائیے اپنے منشور کے اندر. تو اس بارے میں لیبر پارٹی کا جو منشور تھے پچھلے 2، انہوں نے بڑے تفصیل سے بتایا ہوا تھا کہ جو وہ وعدے کر رہے ہیں اس کے لیے فنڈ کہاں سے جنریٹ کریں گے. تو ہماری پارٹیوں کو بھی جو منشور بنا رہے ہیں یہ سوچنا چاہیے کہ وعدے کرنے کے لیے فنڈنگ کہاں سے آئے گی، یہ بھی انہیں منشور میں ذکر کرنا چاہیے. پھر یہ بھی بہت ضروری ہے کہ ہماری سیاسی جماعتیں، چونکہ ہمارا ملک اب ایک وفاقی ملک ہے، ہمیشہ سے وفاقی ملک ہے، اس کے 4 صوبے ہیں اور ایک وفاق ہے. اور پہلے تو شروع میں یہ ہوتا تھا کہ ہر صوبے میں جو حکومت ہوتی تھی وہی ہوتی تھی جو وفاق میں ہے، لیکن پھر ایسے ہونے لگا ہے کہ اب کچھ صوبوں میں کسی پارٹی کی حکومت ہوتی ہے. جیسے آپ دیکھیے 2018 میں بلوچستان میں ملی جلی حکومت تھی، اور سندھ کے اندر پاکستان پیپلز پارٹی کی حکومت تھی، خیبر پختونخوا میں PTI کی حکومت تھی، پنجاب میں بھی PTI کی حکومت تھی. ماضی میں پنجاب میں کبھی مسلم لیگ نواز کی حکومت تھی 2013 کے بعد، تو خیبر پختونخوا میں PTI کی حکومت تھی، اور سندھ میں پیپلز پارٹی کی حکومت تھی، اور بلوچستان میں ملی جلی حکومت تھی. تو اس لیے جب آپ حکومت میں آئیں گے تو ضروری نہیں کہ آپ ہر جگہ حکومت میں آئیں، اس لیے ضروری ہے، ہو سکتا ہے کہ آپ ایک صوبے میں ہی حکومت بنا پائیں. تو ہر سیاسی جماعت کو چاہیے کہ ایک وفاقی سطح پہ اگر اس کا ایک منشور ہے تو اس کے ساتھ یہ بتائیں کہ پنجاب کے لیے ان کا کیا منشور ہے، خیبر پختونخوا کے لیے ان کا کیا منشور ہے، بلوچستان کے لیے ان کا کیا منشور ہے، اور سندھ کے لیے ان کا کیا منشور ہے. تو یہ پروونشلائزڈ مینیفیسٹو بھی ہونا چاہیے ان ایڈیشن ٹو نیشنل مینیفیسٹو. تو یہ بھی ایک دھیان میں رکھنی چاہیے بات. اس کے علاوہ جو مینیفیسٹو ہے، اگر آپ حکومت پہ آ جاتے ہیں تو پھر اس کے اوپر عمل درآمد کرنے کے لیے، اس کی پروگریس کو مانیٹر کرنے کے لیے، اور پروگریس سے عوام کو آگاہ کرنے کے لیے آپ کیا انتظام کریں گے، یہ بھی آپ کو مینیفیسٹو میں لکھنا چاہیے. ایسا نہیں ہونا چاہیے ماضی کی طرح کہ مینیفیسٹو تو بن گیا، لکھ دیا گیا، لیکن وہ مینیفیسٹو وہ بھول گئے. اس کے بعد برسر اقتدار آنے کے بعد اس کے اوپر کتنا عمل ہوا کتنا نہیں ہوا، یہ صرف سیاسی جماعتیں جو برسر اقتدار آئے ان کو بھی کرنا چاہیے، اور سول سوسائٹی کو، اپوزیشن پارٹیوں کو، تھنک ٹینکس کو، ان کو بھی یہ کام کرنا چاہیے کہ وہ بھی ہر سال کم از کم یہ رپورٹ جاری کریں کہ مینیفیسٹو پہ کتنا کام ہوا ہے. اور آخری بات یہ ہے کہ ہر پارٹی کو ایک چیک لسٹ بنانی چاہیے کہ بڑے بڑے جو قوم کو مسائل درپیش ہیں، جیسے ہماری آبادی بڑھ رہی ہے، اس کو روکنے کا، اس کو سلو کرنے کا کوئی بندوبست ہونا چاہیے. دنیا میں فاسٹسٹ گروئنگ پاپولیشن بظاہر لگ رہی ہے یہ ہمارے 2023 کی مردم شماری کے مطابق، اگرچہ اس کو بعد میں ترمیم کی گئی، اس پہ بھی شک ہے کہ وہ صحیح ہے کہ نہیں ہے، لیکن بہت زیادہ گروتھ دکھائی ہمارے جو رزلٹ تھے، انٹرمیڈیٹ رزلٹس تھے، تو 3% کے قریب اینول گروتھ ہے. یہ بہت زیادہ ہے، دنیا کے بہت کم ملک ہیں جہاں اتنی گروتھ ہے. اس کا کیسے حل ہوگا؟ کیونکہ یہ جب آبادی بڑھتی ہے تو وسائل ہمارے پاس ہوتے نہیں، ہاسپٹل کم ہو جاتے ہیں، اسکول کم ہو جاتے ہیں، ہمارے بچوں کو تعلیم نہیں مل پاتی، روزگار نہیں مل پاتا. تعلیم کا کیا بندوبست کریں گے؟ ہم پیچھے رہ گئے ہیں. اس کی بڑی وجہ یہ ہے کہ ہم نے تعلیم پہ توجہ نہیں دی.
ख़ास तौर पे हमने प्रोफेशनल तालीम की तरफ तवज्जो नहीं दी। उसका क्या इंतज़ाम करेंगे और क्या आपके टारगेट्स होंगे वो बताइए। सेहत, लोगों को सेहत की सहूलतें फ़राहम करने के लिए क्या करेंगे। मुल्क की इकानमी बहुत बुरे हालात में है, उस इकानमी को एड्रेस कैसे करेंगे। पानी के वसाइल कम हो रहे हैं, उनको कैसे आप एड्रेस करेंगे। क्या डैम बनाएंगे, नहीं बनाएंगे, रेजरवार बनाएंगे, नहीं बनाएंगे। एनर्जी की कॉस्ट इतनी ज़्यादा हो रही है, एनर्जी जनरेट करने के लिए क्या करेंगे। क्या हाइड्रो पावर प्लांट बनाएंगे या नहीं बनाएंगे। माजी में तो हुकूमतों ने नहीं बनाए, बड़े महंगे प्लांट लगाए कोल के ऊपर और तेल से चलने वाले। आज हमारा ये असर हो गया कि हम बिजली का बिल नहीं दे पाते। तो ये सारी बातें इस तरह से तरतीब में चेकलिस्ट बनाएं और उनको एड्रेस करें अपने आने वाले मंशूर के अंदर। तो ये चंद बातें हैं। फिर हमारे लॉन्ग टर्म कुछ इश्यूज़ हैं, हमारे सिविल मिलिट्री तल्लुकात का मसला है। एतराज़ करते रहते हैं लोग, इल्ज़ाम लगाते रहते हैं कि इस्टेब्लिशमेंट सियासी मामलात में मदाखलत करती है। उसके लिए क्या रास्ता होगा, उसके लिए क्या डायलॉग होगा। फिर हमारे मुख्तलिफ इदारे एक दूसरे के अंदर मदाखलत करते हैं, जैसे जुडिशरी है, जैसे हमारी एग्जेक्टिव है, जैसे हमारी लेजिस्लेचर है। तो उसको दूर करने के लिए डायलॉग कर देंगे, क्या करेंगे, क्या एहतमाम होगा। तो ये सारी बातें शामिल होनी चाहिए मैनिफेस्टो के अंदर, और आवाम को भी किसी मैनिफेस्टो को पढ़ के और उसके बारे में राय करके ही वोट देना चाहिए। महज सुनी सुनाई पे और महज किसी की जज्बाती अपील के ऊपर और महज अपनी बिरादरी और दोस्तों और रिश्तेदारों के कहने पे वोट नहीं देना चाहिए। बहुत शुक्रिया। ये तमाम और इन जैसे कई इश्यूज़ पर अगर आप एनालिसिस देखना चाहते हैं तो फिर पिलडैट यूट्यूब चैनल को सब्सक्राइब कीजिए, बेल के बटन को दबाइए ताकि आप हमारी हर नई वीडियो रिलीज़ होते ही देख सकें।